सुगड़ गुजार त दई सुर ससी पुनुमा माशाल्लाह माशाल्लाह सुना सही बटे ॾींहंनि खां तव्हां गुजरात कहानी या गुजरात पढ़ो त भितर आंगुर हाणे भोर करे ॾियूं हा गुजार त चे थी वण भले मिट्टीअ जी करे पर काठ जी आऊं बुको न कंदी आस हाण उस्ताद भन त ख़बर पए। वाह सही वाह सही वाह। वण भले मूंखे मिट्टीअ जी करे पर काठ जी आऊं बि कोन कंदी आस। वण भले मूंखे मिट्टी जी वण भले वण सही छा आहे वण जो सही को कंडो नथी चवे बचे पाड़ नथी चवे वण जो बूर नथी चवे वण को निम को गेदुड़ी को टाली वण नथी चवे वण को अंब को नारगी को लीमो वण जी नथी चवे बचे साईं। वाह सही वाह। वण भले मूंखे मिट्टीअ जी करे पर काठ जी आऊं कोन कंदी आस। काठ जी ॾोही नथी चवे बचे साईं। काठ जी सही छा दाबली नथी चवे का पट्टी नथी चवे का पेंसिल काठ जी नथी चवे बचे काठ जी का खट नथी चवे खट जी का पाई नथी चवे खट जी का ईश का ओपरी का अंजीस नथी चवे बचे साईं। काठ जी का सुरो का उडही नथी चवे का पाड़ का बुंडी नथी चवे काठ जी बचे काठ जी आऊं बि कोन कंदी आस। काठ जी का बाह नथी चवे का उडही नथी चवे बचे साईं। काठ जी मंजी भी नथी चवे मंजी घड़ा मंजी नथी चवे अञा बचे। वाह सही वाह। वण भले मूंखे मिट्टीअ जी करे पर काठ जी आऊं बि कोन कंदी आस। काठ जी आऊं बि कोन कंदी आस। का लठ नथी चवे काठ जी बचे साईं। काठ जी सही बेड़ी नथी चवे वाह सही वाह बचे बेड़ी भी नथी चवे बचे बेड़ी भी नथी चवे काठ जी का वेलण नथी चवे वेलण का गन नथी चवे बचे। वाह सही वाह जी सुखड़ी ॾेई छॾी सही वाह ॿियो काठ जी आऊं बि कोन कंदी आस। वाह सही वाह वराए ॾे सही। असाई वण भले मिट्टीअ जी करे पर काठ जी आऊं बुको न थींदी आस। वाह सही वाह। काठ जी का सही काठ जी पाड़ नथो चवे पाड़ बचे। काठ जी का पोर नथो चवे बचे। काठ बेद मुश्क नथो चवे बचे साईं। बेद मुश्क भी नथो चवे काठ जी का कंगी नथो चवे कंगी हाण गुजार त भागी दई काठ जी कंगी मता न भाई सोना से गुजार के सिधो कयो त वण जी छा थो चवे आबा गुजार त बिल्कुल सीधी थींदी असाई वण जी थई चोटी काठ जी थई कंगी चेथी वारन के तेल हणी कंगी दई चोटी आऊं बुको न कंदी आस विंदस पंहिंजे पुनुअ ॾे। वाह सही वाह। वण जी चोटी काठ जी कंगी जबरदस्त तमाम सुखड़ी मन चे थी त वारन के तेल हणी कंगी या फणी या चोटी करे आंब कोन विंदस इन ही मन बुरे बुझड़े हालन में विंदस पंहिंजे पुनुअ ॾे। तमाम बेहतरीन लाजवाब सुखड़ी जिन प्यारा दोस्तों ये असांजो प्यारो जेको आहे रोशन पाकिस्तानी तमाम सुठी वीडियो गुजरातू खणी ईंदो आहे तमाम सुठा विडिया आहिनि मूंसां गॾु अक्सर तव्हां मुंहिंजे प्रोफाइल में रोशन पाकिस्तानी खे ॾिसो पिया। प्यारा दोस्तों हीअ वीडियो तव्हांखे सुठी लॻे ऐं असांजी महिनत जो दाद लाज़मी ॾींदा ऐं हिन असांजे नए चैनल हाकिम पाकिस्तानी खे हाकिम पाकिस्तानी लिखंदो त यूट्यूब चैनल मुंहिंजो अची वेंदो हुनखे लाज़मी सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन खे बि लाज़मी प्रेस कंदा ऐं हिन वीडियो खे वधि खां वधि लाइक कमेंट अॻिते शेयर कंदा त जीअं सिंध जा नवां नसुल नंढा जवान पोड़ा पका हिन शइ मां सबक़ पिराइनि ऐं वधीक असांजी हौसला अफ़ज़ाई थिए। ओके पोइ दोस्तों मोकिलणु आहे सिंध सलामत साथ सलामत।